जीवों के बीच चले। माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान। राजा परीक्षित को कहते हैं, राजन, 5 दिन दे कृष्ण भगवान, जिन्हें पूतना मारी। पूतना मीन्स वासना। आकाशवाणी जिसले कंस ने सुनी ते कंस अपने मंत्रियें गी पुच्छा दा, मिगी मारने आह्ला ब्रज च पला दा, उसी कि'यां मारेआ जाए? पापी बंदा जेह्ड़ा होंदा, ओह् मरने कोलू बड़ा डरदा, पर जिन्न अच्छे कर्म कीते दे होन, परमात्मा दा भजन कीते दा होऐ, उसी मरने दा कोई डर नहीं। सतगुरु कबीर साहिब आखदे, जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूर्ण परम आनंद। जिन्न भगवान दा भजन कीते दा होऐ, अच्छे कर्म कीते दे होन, उसी कोई डर नहीं, क्योंकि उन्हें तैयारी कीती दी। उधर ही होंगे, जाओ ना। सब कुछ बंदा करा दा, पर अपने लिए कुछ नहीं करा दा। अपने लिए मीन्स अच्छे कर्म, परोपकार। मैं सना दा हा कि उस समय कंस आखा दा कि मिगी मारने आह्ला ब्रज च पला दा, उसी कि'यां मारेआ जाए? मंत्री वजीर आखा दे, राजा, अज्ज तू 15 दिनें दे जिन्ने बच्चे होए दे सब मारी। उं'दे च कृष्ण भी होने। सलाह ते बड़ी सैल लग्गी, पर मारग कु'न? जेह्ड़ा मारग, उसी मूंह मंगा नाम देना। आखदे उस समय पूतना खड़ी होई। नाम दे लालच विच पूतना खड़ी होई, कृष्ण गी मारने वास्ते। आखन लगी, राजा, एह् निक्का जेहा कम्म तू मिगी सौंपी ओड़। मेरा कम्म ऐ बच्चे मारना। पूतना चली पेई गोकुल दे विच कृष्ण गी मारने वास्ते। अग्गें नंद बाबा दे घर बधाइयां बज्जा दियां। नंद के घर नंद भयो, जय कन्हैया लाल। महाराज जी, उस्सा समें पूतना जिसले माता जशोदा दे घर गई ते नंद बाबा जेह्ड़े हे, उसले कंस गी टैक्स दे रहे। कंस सारे राजें कोलू टैक्स लैंदा। नंद बाबा भी ब्रज दा निक्का जेहा राजा हा, ओह् टैक्स दिंदा हा, मक्खन, मिश्री, दुद्ध, देहीं। जिसलै कंस गी सारे ग्वाले गेदे हे, नंद बाबा बी गेदा। नंद बाबा ने कंस गी सनाया, "महाराज जी, मेरे घर 60 साल दी आयु च पुत्तर होया। मिट्ठा मूंह कर लैओ, मठेआई लेइयै गेदा।" कंस सोचा दा मना च कि पूतना नहीं अजें पुज्जी तेरे घर। नंद बाबा कंस गी दो डब्बे लेइयै गेआ मठेआई। कैली कि बड़ी मुश्कलें पुत्तर होया, कुतै कंस बिघन निं पाई। नंद बाबा कोलू सिक्खो, जिसलै तुसें कोई कारज रचाए दा होऐ, जेह्ड़े नाराज होने आह्ले रिश्तेदार होंदे, उ'नेंगी इक डब्बा निं देना, दो देना। एह् स्हेई आखा। कैली? कुतै नाराज निं होई जान, बिघन निं पाई जान। जिसलै कोई ब्याह रचाए दा, कोई कारज रचाए दा, ते चैक करना कि केह्ड़े रिश्तेदार नाराज होने आह्ले, उ'नेंगी सारें कोला पैह्ले डब्बा पजाना कि थुआढ़ा ढंग टप्पी जाए, थुआढ़ा कारज होई जाए। कंस मठेआई ते खा दा, पर बिच्चा सोचा दा कि पूतना दा अजें सनेहा निं आया। एह् नंद बाबा कोलू सिक्खो। जि'यां भगवान कृष्ण ने पांडवें कोलू जग कराया, राजसूय जग। 12 करोड़ साधु रुट्टी खाना। महाराज जी, जिदी बांह भगवान फड़े दा, ओह्दे कोलू बड़े बड़े बड्डे कम्म करवाई ओड़े। पैसे कन्नै नहीं होंदे ऐ, एह् सतगुरु दी किरपा कन्नै। पैसा बड़ी दुनिया कोल ऐ, पर गुरु दी अक्ख सवल्ली होए, इ'यां गलियें रुलदे कक्ख बंदे गी लखपति बनाई ओड़दा। भगवान दी पांडवें उप्पर किरपा हा ते पांडवें कु'न पुच्छा दा हा बेचारे? इ'यां जंगलें च भड़का दे राजा ते दुर्योधन। पर ओकड़ा यज्ञ दुर्योधन छोड़ियै जरासंध कोलू बी नहीं होया, जेह्ड़ा यज्ञ पांडवें कोलू भगवान ने कराई ओड़ेआ। किरपा है ना, इसी किरपा। कि'यां पता लग्गे कि साढ़ी बांह सतगुरु ने फड़ी दी? कि'यां असेंगी मसूस हो? जिसले बंदे कोलू अच्छे कर्म होन ते समझी लैना सतगुरु ने साढ़ी बांह फड़ी। जे बंदा अच्छे कम्में कोलू दूर होई जाए, समझी लैना परमात्मा ने बांह छोड़ी ओड़ी। जिदी ओह् बांह फड़दा, ओह्दे कोलू बड़े बड़े अच्छे कर्म करवांदा। अच्छे कर्म साढ़े कोलू होने, एह् सतगुरु दी किरपा ऐ, साढ़ी बहादुरी नहीं। कबीर गी लोक पुछदे हे, "कबीर, बड़े बड़े बड्डे जग करा दा, तूं कुत्थूं करा दा?" ते कबीर केह् आखदा, "ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" सज्जनो, इ'यां साढ़े सतपाल गुप्ता जी आखा दे कि गुरु महाराज करा, मैं नहीं करा। बार बार गुरु महाराज दा नाम। क्योंकि जिस बंदे पर कृपा होंदी ना, ओह् कदें नहीं आखदा कि मैं कीता। मैं ते बंदे गी डोबदी ऐ महाराज। 8 साल दे हे कबीर जिसलै उं'दा पिता पूरा होई गेआ। इन्ना भक्ति दे विच डुब्बे दे हे, इन्ना रंग चढ़े दा हा मालक दा। सज्जनो, जे रब नहीं पाया ते दुनिया च असें कुछ नहीं पाया, बेकार जीवन ऐ साढ़ा। महापुरुष आखदे, "प्रभु से प्रभुता मिले, प्रभुता से प्रभु दूर।" प्रभुता माया। ते जिसलै माया दी कलावे मारदा बंदा, ते भगवान बिच्चा नस्सी जंदा, भगवान दूर होई जंदा। साढ़ा लक्ष्य होना चाहिदा कि अपने आप दी प्राप्ति, और जिसी अपने आप दी पहचान है, उसी परमात्मा दी पहचान है। कुछ नहीं दुनिया च। पहले अपने लक्ष्य गी प्राप्त करो। ये मान सम्मान, ये वाह वाह, ये सब माया। पर जेह्ड़े महापुरुष होंदे, इ'नें चीजें कोलों उप्पर उठी चुके दे। ओह् सिर्फ सोचदे कि साढ़ा सतगुरु कन्नै दिनों दिन प्रेम ज्यादा होऐ। नारायण। 8 साल दे कबीर, पिता पूरा होई गेआ, चुल्ल बलना बंद होई गेई। 3 दिन होई गेआ घर चुल्ल बले दे। ते कबीर जित्थे बैठे दा, राम राम, राम राम, राम राम, राम राम, राम। सतगुरु दा नाम जपा। मां फड़ी फड़ी लिया दी, आखा दी, "मेरा बच्चा पागल होई गेआ।" नाम दा स्वाद है महाराज जी, नाम दा स्वाद। सतगुरु कोलू केह् मंगना? सतगुरु कोलू मंगना कि प्रभु, मिगी भी नाम दा स्वाद दे। जिसलै असें नाम दा स्वाद पेई जाग ना, दुनिया दे सारे सुख फिक्के लग्गन लगी पौंदे। कोई दुनिया दा ऐसा सुख नहीं जेह्ड़ा नाम दी बराबरी करी सके। मीरां गी नाम दा स्वाद पेआ, सुड़की गेआ सब कुछ। नारायण। उस्सा समें मां फड़ियै लेई आई, आखन लगी, "बच्चू, 3 दिन होया घर चुल्ल बले दे, जे तू कपड़ा नहीं बुनगा ते साढ़ी किरस्त कि'यां चलग?" इ'यां जीव चिंता करदा रौंह्दा। जे तू कपड़ा नहीं बुनगा ते साढ़ी किरस्त कि'यां चलग? तेरा पिता पूरा होई गेआ, उम्र 8 साल ऐ, मां फड़ियै लेई आई ऐ, कबीर सप्पी सप्पियै भजन करा दा। भजन करो, होर कुछ नहीं दुनिया च, भजन करो बस। बाकी हर इक चीज तुसें पैसे कन्नै लब्भी जाग, लेकिन सज्जनो, सत्संग दी घड़ी उसलै लब्भनी जिसलै सतगुरु दी किरपा होग। संत उसलै लब्भने जिसलै हरि किरपा होग। मैं नहीं आखा दा, साढ़ी राम कथा आखा दी ऐ, मोहे बाब बरोस हनुमता, ते बिनु हरि कृपा मिलो नहीं संता। जब तक नारायण दी कृपा नहीं होवे, संत नहीं मिलदे महाराज। अज्ज सब तों उच्चे भाग थुआड़े कि थुआनू सतगुरु दे दर्शन होए। गुरु महाराज दे दर्शन। बोल मेरे। महाराज जी, राजे बलि दे जग बिच भगवान आया ना बामन, ते राजा बलि आखा दा, जेह्ड़ा अच्छे कर्म करदा ऐ, उसी भी परमात्मा मिलदा ऐ। मां फड़ियै लेई आई, कबीर गी कपड़ा बुन। अज्ज पैह्ले दिन कबीर अपनी मां कन्नै कपड़ा बुना दा ते कन्नै कन्नै कपड़ा बुना दा, कन्नै कन्नै हत्था च कूचना फड़े दा ते केह् आखा दा? मारा दा कूचना ते करा दा, "सीताराम, सीताराम, सीताराम, सीताराम।" हाय हाय, बड़ा मजा महाराज, बड़ा मजा। नाम जप विच इन्ना स्वाद ऐ, इन्ना स्वाद ऐ, इन्नी मिठास ऐ। इक बारी स्वाद पेई जाए बंदे गी ते फिर बंदा आखदा, "मिगी कोई नहीं मिले, बस मिगी इक सतगुरु मिले।" नारायण। कपड़ा जिसले बुनी ओड़ेआ पैह्ले दिन कबीर ने, 8 साल उम्र ऐ, कपड़ा बुनोइयै मां ने कपड़े दी गंढ बन्नी, आख लगी, "बच्चू जा बेची आ ते आंदे होई सौदा पुआई आनेआं, साधुएं दा भंडारा करचै। तेरा पिता साधुएं दा भंडारा करदा हा, कन्नै आपूं संतें गी भोग लाचै ते कन्नै खाचै। कर्मे आह्लें दे घर संत परौह्ने।" नारायण। उस्सा समें महाराज जी, मां जोरिये जित्थे भगवान दा स्वरूप लाए दे हे, उत्थे आखा दी, "अज्ज मेरा बच्चा पैह्ले दिन कपड़ा बेचन जा दा ऐ, भगवान मते पैसे दा कपड़ा बिके," जोरिये आखा दी। ते कबीर मां दे पिच्छे खड़ोइयै मना च आखा दा, "हे सतगुरु, अज्ज तेरा कबीर पैह्ले दिन कपड़ा बेचन जा दा, कुतै साधु सेवा दे विच लग्गी जाए, संत सेवा च लग्गी जाए।" मना च आखेआ, जिन्न मना च आखेआ, ओह्दी भगवान ने सुनी लेई, जिन्न जोरी आखेआ, ओह्दी हैनी सुनी। महाराज जी, परमात्मा बंदे दे इन्नी नेड़े ऐ ना, जे परमात्मा नहीं थुआड़े अंदर होंदा ते तुस दिखदे की नहीं? उ'ऐ ते दिक्खा दा थुआड़े अंदर, दिखदे की नहीं? डैड बाडी बोलदी, जीभ कन्नै होंदी। डैड बाडी दे कन्नै अक्खां होंदियां, दिखदा ओह्। डैड बाडी कन्नै कन्न होंदे, सुनदा ओह्। एह् सुना दा कु'न ऐ? एह् दिक्खा दा कु'न ऐ? एह् बोला दा कु'न ऐ? बस इ'यै जोत ऐ। जिन्ना चिर थुआड़े इस शरीर बिच एह् जोत ऐ, इन्ना चिर थुआड़े शरीर दा मुल्ल। जिस दिन परमात्मा ने जोत खिच्ची लैनी, सज्जनो, जिन्ना मर्जी सोहना बंदा होग, लोकें इक रात बी नहीं रक्खना। जिन्ना मर्जी करोड़पति बंदा होग, लोकें इक रात बी नहीं रक्खना। मुल्ल ऐ ते बिच जोत दा मुल्ल। सच में आखा, बस इस जोत गी असें परम जोत कन्नै मलाना। ते परम जोत कन्नै मलाने लेई सतगुरु दी जरूरत ऐ। उस्सा समें संत कबीर जिसले जा दे हे कपड़ा बेचन, अज्ज पैह्ले दिन, महाराज जी, 8 साल उम्र ऐ, कपड़ा बेचन जा दे, इन्ना सिमरन पक्की गेदा हा, इन्ना सिमरन पक्की गेदा हा कि महाराज जी, कबीर दे पिच्छे पिच्छे भगवान चला दा। बाजा मारा दा, "ओ कबीर, कपड़ा बेचने आह्लेआ, इक कपड़ा मिगी देई ओड़।" कैली कि घरा आखी गेदा हा ना, अज्ज पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, कदें कुसै साधु सेवा च लग्गे ते परमात्मा साधु बनियै आई, संत बनियै आई। कबीर दे पिच्छे बाजा मारा दा, "ओ कपड़ा बेचने आह्लेआ, इक कपड़ा मिगी देई जा।" मी नहीं आखा दा, कबीर आखा दा। कबीरा मन निर्मल भयो, जैसे गंगा नीर। पीछे पीछे हरि फिरे, कहे कबीर। लोक राम राम आखा दे, राम कबीर कबीर जप्पा दा। महाराज जी, 8 साल आदमी, भजन गी इन्ना पक्का करी लैओ, इन्ना पक्का करी लैओ कि राम रोज तुसेंगी मिलन आवे। जेह्ड़ा भजन करदा ना, उसी राम तुप्पन नहीं जाने पौंदा, राम आपूं चलियै ओह्दे घर औंदा। एह् पक्की गल्ल ही। कदूं गेई ही भिल्लनी राम गी तुप्पन? राम चलियै ओह्दे घर आया हा। कदूं गेआ हा जटाजू राम गी तुप्पन? जटाजू दे ते पर कटोए दे, लहू लुहान होइयै धरती पर पेदा हा, चलन बी नहीं होआ दा, ते केह् करा दा हा? राम, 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 राम। लहू लुहान होए दा, पर कटोइये दे, डिग्गी पेदा, सिमरन करा दा। नारायण। कुसा ने पुच्छेआ, "जटाजू, अग्गे तेरे पर हे ते तू उड्डियै अयोध्या राम दे दर्शन करी आंदा हा, हून ते तेरे पर बी नहीं रेह्, हून केह् करगा?" उन्नै आखेआ, "खरा होआ, भगवान ने पर कटवाई ओड़े, अग्गे मिगी चलियै जाने पौंदा हा, हून पर नहीं रेह्, राम गी चलियै मेरे कोल आने पौना है।" बोलो सतगुरुदेव भगवान। नारायण, नारायण, नारायण। जेह्ड़े भगत होंदे ना महापुरुष, ओह् अपनी इच्छा कन्नै नहीं चलदे, ओह् सतगुरु दी इच्छा कन्नै चलदे। अपनी इच्छा ते मारी ओड़दे। उं'दे अंदर बाहर सतगुरु होंदा, उ'नेंगी चला दा बी ओह् होंदा, ओह् ते चलदे ही नहीं है। ओह् करते गै नहीं होंदे, करता सतगुरु। मैं ते तेरे चलाए दा चला दा भगवान, मैं ते तेरे बलाए दा बोला दा, मैं ते तेरे अक्ख कन्नै दिक्खा दा भगवान। बस इन्नी हारी दृष्टि जिसलै बंदे दी होई गेई, महाराज जी, उस्सा समें जटाजू करा दा हा, राम राम दा सिमरन करा दा हा। राम दौड़दे आइये जटाजू दे कोल, दिक्खेआ लहू लुहान होए दा, धरती पर पेदा, बुढ़ापा आई गेदा हा। भगवान ने गोदी च लेआ, गोदी च। एह् होंदे नी कर्म, इसी कर्म आखदे। कर्म नी एह् नी कि बड़ा बड्डा पैसे होई जाने। कर्म एह् न कि मेरी सतगुरु कन्नै प्रीति किन्नी ऐ, मेरी लगन किन्नी ऐ बंसी आह्ले कन्नै। इसी किरपा आखदे महाराज जी। नारायण। जटाजू केह् आखा दा? आखा दा, "प्रभु, मेरा कोई पुत्र नहीं, प्रभु, मेरा कोई बच्चा नहीं।" रोआ दा। "प्रभु, मेरी करनी कौन करग? मी मरी जा ते प्रभु, मेरी करनी कौन करग?" भगवान ने आखेआ, "तेरी करनी मैं करंग, तेरा पुत्र बनियै, कैह्दी चिंता करा दा?" रिश्ता जोड़ो परमात्मा कन्नै। सच भी तुसें आखेआ, समां बड़ा कीमती ऐ। इस समें गी तमाशे कोलू उप्पर उठाओ और कोशिश करो कि अज्ज धड़ी मिगी की नहीं अपना लक्ष्य प्राप्त होया। नारायण। और भगवान ने ओह्दी करनी कीती, सारी करनी ओह्दी भगवान ने। चिंता नहीं करा करो ते मेरा कौन करग, तेरा बंसी आह्ला करग, तेरा सतगुरु करग। तू अपनी डोर सतगुरु पर जोड़ी ओड़। असां राम जी ते सुट्टियां डोरां, आपे बेड़ा पार लाणगे। असां सानू किसे दियां नहीं लोड़ां, आपे बेड़ा पार लाणगे। बस इन्ना हारा गै मिगी औंदा ऐ, मता नहीं औंदा। जे मता औंदा ते तुस सनाई ओड़ो। मैं सना दा। महाराज चले गए। अच्छा, बड़ा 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 महाराज जी, बड़ा बड़ा, बहुत किरपा की प्रभु, बहुत किरपा की। संगत निहाल करी। तो दूसरा एह् ऐ कि महाराज जी दी बड़ी भाई तपस्या और बड़ी गै मेहनत करदे। मिगी मेद ऐ कि इक दिना च पंज पंज, छे छे जगह इ'नेंगी अपना दर्शन देन जाने पौंदा ऐ, कृपा करन जाने पौंदा ऐ। और सवेरे असें माड़ी जी प्रार्थना कीती, महा महाराज 2 मिनट दर्शन देई जाओ। महाराज जी आई दर्शन देने वास्ते। चलो, दर्शन होई गे, साढ़ा कम्म बनी। गुरु महाराज दे दरबार च होआ दा, गुरु महाराज दर्शन देई, और एह्दे कोलू बड्डे भाग केह् न महाराज, एह्दे कोलू बड्डे भाग केह्? तो मैं सना दा हा, दिल ना किसे दा दुखाईं, नहीं दुखा दे, नहीं सड़ी फूकी दियां गल्लां करो, सच नहीं आखा। जिसी तुस दिल दुखा दे, ओह्दे अंदर राम बैठे, सतगुरु बैठे। तुस मेरा दिल दुखागे ओ, मेरे अंदर रावण, मी थुआड़ा दुखांग, थुआड़े अंदर रावण है ना? बुल्ले शाह की आखदा, ओ दिल दरवाजा रब दा बंदे, ते इस नू ना तूं ढाह। एह् महाराज हरि सिंह सुनदे। एह् भजन साढ़े जेह्ड़े महाराज हे ना जम्मू दे, महाराज हरि सिंह, ओह् सुनदे। दिल दरवाजा रब दा बंदे, ते इस नू ना तूं ढाह। इस नू ढाई के मूर्ख बंदे, ते दस लंघेगा केड़े राह। दिल ना किसे दा दुखाईं, ओ दिल ना किसे दा दुखाईं, ओ दिल ना किसे दा दुखाईं। अगले बंद च केह् आखदे? हून भाई, जि'यां जि'यां एह् कथा मुक्का दी ना, इ'यां इ'यां साढ़े अंदर इ'यां इ'यां होआ, होआ दा नेईं होआ? बाकी आह्लें दे पता नेईं, सुमन गुप्ता ते बबली दे अंदर होआ दा। हैं? कैली? हून गै मजा औन लगा, क्योंकि अज्ज गै स्हेई मलाई मिली। जे पता होंदा, पर मैं सना दा हा, केह् आखा दे महाराज जी, एह् बुल्ले शाह, ओ मंदर ढालै, मस्जिद ढालै। इ'नें गुरुएं घरें दी शोभा कैह्दे कन्नै ऐ, भला दस्सो? सत्संग। जे सत्संग नहीं है, जे संगत गै नहीं है, ते गुरु घर भी केह् करग, है ना? सतपाल गुप्ता होरें बी पैह्ले दिन आखेआ, दिक्खन आया, महां, जगह थोड़ी, आखन लगे, कराना गुरु दे चरणें च। मैं आखेआ, तेरी लगन उठी। ते जेह्ड़ा गुरु दे चरणें च कर्म होना, ओह्दा करोड़ गुणा फल ज्यादा हो जाना। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, ओ मंदर ढालै, मस्जिद ढालै, ते टाला जो कुछ ढैंदा। गुप्ता जी, तुस बी चली पौगे? अच्छा, में आखेआ, खरै थुआढ़ा बी कुतै सत्संग ऐ। ओ मंदर टालै, मस्जिद टालै, ते टालै जो कुछ ढैंदा। ओ इक बंदे दा दिल ना ढावीं। केह् आखा दा? दिल ढाना होंदा कुसै दा दिल दुखी करना, नेईं करना। मिगी ओह् बंदा बड़ा कच्चा लगदा जेह्ड़ा कुसै दा दिल दुखी करदा। में निं करदा, मी ते कुसै कीड़ी दा बी निं करदा। मिगी ते जेह्ड़ियां आश्रम च बिल्लियां रौंह्दियां, ओह् बी मिगी इ'यां लगदियां जि'यां कि घर इं'दा, मेरा निं ऐ। जेह्ड़े कुत्ते रौंह्दे, में आखना, इं'दा बी घर ऐ। जेह्ड़े पक्षी उप्पर आलड़ा पाए दे न दरख्तें, महां, इं'दा बी घर ऐ। ओह् बी आखदे, "साढ़ा घर ऐ।" बिल्लियां बी आखदियां, "साढ़ा घर ऐ।" कुत्ते बी आखदे, "साढ़ा घर ऐ।" ते फिर मेरा उत्थै केह् रेहा? तां आखा दा बुल्ले शाह, ओ मंदर टालै, मस्जिद टालै, ते टालै जो कुछ ढैंदा। ओ इक बंदे दा दिल ना ढावीं, ते दिल विच रब हाय रैंह्दा। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिला विच रब बसदा। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिला विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिला विच रब बसदा। जय हो। हरि बोल। दिल दे बेशक ना तू धो बंदे, ते धो लै दिल दा टुकड़ा। केह् आखा दे? थोड़ा जिहा देओ। केह् आखा दे? आखा दा, देह गी बड़ा मली मली धोआ दा, बड़े सैंट सुट्टा दा। अजकल लोक न्हाना बंद करी गे महाराज, बड़ी विडंबना होई। पठानकोट करा दा में सतवाह्, ते इक घर चरण पान गेआ ते महा, "माता, एह् कु'न?" आखन लगी, "पोतरा।" "एह् कु'न?" आखन लगी, "पोतरी।" में आखेआ, "केह् करदे?" आखन लगी, "पोतरा वकील, पोतरी डाक्टर।" "शीरवाद देइयै जाओ।" महा, "केह् शीरवाद देआं?" आखन लगी, "न्हौंदे हैनी।" आखन लगी, "ना, उट्ठना बी उसले बस इ'यां सैंट मारना उप्पर, इ'यां फूं फूं ते चल।" महाराज जी, जे न्हौगे गै नेईं ते भूत प्रेत निं चंबड़न? कैह्ली लोकें अज्ज भूत प्रेत चंबड़ा दे न? सैंट सुट्टी लैंदे उप्परा, बाह्रा ते मुश्क आखा दा, बाह्रा ते खुशबू औंदी, पर अंदर निं कोई सफाई भाई। न्हाते बगैर कोई चीज मुंहा च पाना। मी बड़ा हैरान होआ भी एह् कनेहा रवाज आ, न्हौना छोड़ी गे लोक। बाह्रा गै मतलब इ'यां सैंट सुंट मारदे ते आखदे, "चलो दफ्तर।" नारायण, मुश्कल होई गेआ महाराज। में पढ़े दा हा भागवत च, रामायण च, लास्ट च, उत्तरकांड च, कि ऐसा घोर कलयुग आना कि इक खुरली च सारे रुट्टी खानी। जि'यां डंगर इक खुरली च रुट्टी खंदे न, में आखदा हा, कैसे सदाई लिखी दियां गल्लां, गलत गल्लां लिखी दियां। इक खुरली च बी कोई एह् रुट्टी खंदा? बंदे थोड़े खुरली च रुट्टी खंदे, डंगर खंदे। महाराज जी, अज्ज ओह् लिखी दियां गल्लां सच्च होआ दियां। टेबल लग्गे दे होंदे सारे उत्थै बाह् दे, कुरली गै होई, कुरली गै होई, सारे उत्थै बाह् दे। मतलब दिक्खो, लिखी दियां गल्लां सच्च होआ दियां। अस पढ़दे हे ते इक मास्टर भाशन करदा हा, कोटले दा स्यानी मास्टर, आखदा हा, "इक दिन पानी बिकना ऐ।" ते अस आखदे, "सदाई होए दा मास्टर, मास्टर सदाई होए दा, पानी बी कदें बिकेआ? इन्ना पानी जित्थै बिकग।" अज्ज ओह् बी गल्लां सामनै आवा दियां। अग्गें पता निं केह् होग। जि'यां जि'यां कलयुग भखदा जा दा ऐ, बाह्रा टीप टाप बड़ी, पर अंदरा खाल्ली। बाह्रा टीप टाप बड़ी, अंदर कुछ नहीं। अंदर खोखले होई गे लोकें दे, ते बाह्रा बाई, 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 बाह्रा बड़ी टौह्र। पिच्छे जे नमें शैह्र में सतवाह् करा दा हा, ते हून मी अक्खां बंद होंदियां कीती दियां, मी केह् पता भाई केह्ड़ा कोई केह्ड़ा सूट पाइयै आवा दा। इक माता आखन लगी, "शास्त्री जी, में जिन्नी बारी त्रै सूट बदलनी आं कथा च रोज, दिखदे होंदे ओ तुस सैल पांदियां?" महां, "मी कुत्थै दिक्खा दा सूट तेरे?" तो मेरा आखने दा भाव ऐ, माता सीता ने इक साड़ी पाई, 14 साल घर घर लोक पूजा करा दे, घर घर ओह्दी पूजा होआ दी, घर घर लोक फोटो ला दे, पूजा रूम च ओह्दी आरतियां होआ दियां। अस 10-10 सूट बदला दे आं, साढ़ा कोई मूंह गै निं दिक्खा दा। जां गलत? महाराज जी, अपने च गुण पैदा करो, क्वालिटी। एह् निं सोचना बड़ा कुछ ऐ साढ़े अंदर, साढ़े अंदर रब्ब ऐ, ते फिर कैह्ली चिंता करनी? इन्ना सोह्ना जन्म गुआइयै जागे अस, इन्ना सुंदर जन्म गुआइयै जागे। अग्गें केह्ड़ा कुतै जाइयै कुतै ज्हाज लब्भी जाना? इत्थै कर्म करने, इन्नी मेह्नत करियै जाना कि अग्गें सदा सदा के लिए सुखी होई जाचै। ते केह् आखा दे? देव शकना तू तो बंदे, ते तोला दिल दा टुकड़ा। दिल दा टुकड़ा मन ऐ। देह ते बड़ा मली मलियै धोआ दा, पर कदें मन बी धोता ही नहीं। मन धोचना तेरा सत्संग दे विच। शरीर गी ते बड़ा मली मलियै सैंट मला दा, पर मना गी नहीं तू धोआ दा मड़ा। मन तेरा दिनों दिन गंदा होंदा जा दा। इक गल्ल करना, दस्सें लोकें दे ढिड्ड फूकी ओड़ना, किन्ना गंदा मन ऐ। एह् गंदा मन नहीं है? पर मी नहीं आखदा, बुल्ले शाह आखदा। देव शकना तू तो बंदे, ते तोला दिल दा टुकड़ा। ओ देह धोतियां कुछ निं ओ मिलना, ते दिल धोतियां रब मिलदा। ओ दिल ना किसे दा दुखाईं, विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिला विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिला विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिला विच रब बसदा। ते मैं नहीं आखा दा कि तुस नेईं न्हावो, न्हाना भी जरूरी ऐ। आखदे 100 कम्म छोड़ियै न्हौना ते 1000 कम्म छोड़ियै खाना। खादे दा नहीं होग ते इत्थै मन नहीं लग्गग कथा च, भुक्खे होगे ते कि'यां लग्गग? ते लक्ख कम्म छोड़ियै सत्संग सुनना। सत्संग जेह्ड़ा ऐ, एह् मन दी खुराक ऐ। जि'यां शरीर गी रोज रुट्टी चाहिदी, इ'यां मन गी रोज सत्संग चाहिदा। फिर गल्ल बननी, नेईं ते बंदा सदाई होई जंदा घरा च रेही रेही। चिंता करी करी बंदा पागल होई जंदा। चिंता करी करी बंदे दी आयु घटदी। परमात्मा, मीरा ने तां ते आसरा लेई लेआ हा सत्संग दा। में थोड़ी आखा ना, बुल्ले शाह आखा दा। मी कैल्ली आखां भी तुस नेईं न्हाओ, नेईं न्हाओगे ते खुरक पेई जा। पेई कुसै गी कदें खुरक? बाय, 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 हे भगवान, खुरक कुसै गी निं पवै। इक बारी मिगी पेई, हे भगवान। हैं? पैह्ले पैह्ले पौंदी ही। पैह्ले पैह्ले एह् जेह्ड़ा म्हीना आवा दा ना, हून एह् बसाख म्हीना, सारी दुनिया गी खुरक पौंदी ही। भाई, पता निं, ग्राएं दे ते सारें गी पेई दी होंदी। ते फिर जाइयै नैह्रा न्हौना ते फिर खुरक हटनी। बाल्टी होंदी। हां, होंदा ही ना? पुच्छो, पुच्छो। बसाख म्हीने सारे लोकें गी पौंदी ही। इस करियै खुरक निं कुसै गी पवै, महाराज जी, खुरक जिसी पौंदी, सारी रात घराटदा रौंह्दा। खुरकी खुरकी रस्सी दियां, खट्टा दियां परैंदियां तोड़ी नू मजा बी बड़ा औंदा। इन्ना मजा रस मलाई दा निं औंदा जिन्ना खुरकने दा औंदा। पेई दी होऐ तुसें कुसै गी? जिसी पेई दी उसी पुच्छेओ तुस। मिगी पेई दी, मिगी पता ना, सतपाल गी पेई दी। तां तुसें आखेआ होग। पैह्ले पौंदी ही सारें गी, महाराज जी। जिसी पेई दी, एह् बी इक तजर्बा होंदा बंदे दा। दे बशक ना तू तो बंदे। भाई, तुस सारे अच्छे ते मैं ते सतपाल नीच भाई। नीच खरे गुरु दे घर। पिलनी आखदी ना, अधम ते अधम, अधम अति नारी, हे भगवान, मैं नीच हां। तुस भाई बड़े बड़े धर्मा, तुस कैह्ली स्वीकार, तुस कदें बी नहीं मनदे कि सानू पेई ही, भावें सालो साल पौंदी होग, अस दोए मन्निये, अस दोए मन्निये भी सानू पेई दी, कैह्ली झूठ मारना परमात्मा सामने बैठे दा। तुस नहीं मन्नो, आपे अग्गें मनाग जमराज। अस इत्थे, मैं पैह्ले दस्सेआ भी जेह्ड़ा बंदा प्रायश्चित करी ओड़े, ओह् बंदे दा इत्थे लेखा खत्म होई जंदा, ते जेह्ड़ा बंदा सपालियै लेई जाए, ओह् गंढ फिर अग्गें खु'लदी जाई। तुस लेई आओ गंढ अग्गें। नारायण। दे बशक ना तू तोंदे, ते तोलै दिल दा टुकड़ा। ओ दे तोतेआं कुछ निं ओ मिलना, ते दिल तोतेआं रब मिलदा। ओ दिल ना किसे दा दुखाई, दिला विच रब बसदा। दिल ना दा दुखाई, दिला विच रब बसदा। ना किसे दा दुखाई, दिला विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाई, दिला विच रब बसदा। हरि बोल श्री राम। मैं सना दा हा कथा कि पैह्ले कोई कारज तुसें रंभेआ ऐ ते पैह्ला डब्बा उस रिश्तेदारै गी देना जेह्ड़ा रिश्तेदार नाराज होना। जि'यां नंद बाबा ने पैह्ला डब्बा कंस गी भेजेआ कि मेरे घर पुत्तर होए, कि कंस कुतै बिघन निं पाई ओड़े। ते तुसें बी कोई ब्याह रचाए दा होए, कोई कारज रचाए दा होए, ते उस बंदे गी दो डब्बे देने जेह्ड़ा दुखी बंदा होए, कि थुआढ़ा कारज शैल लंघी जाए, नेईं ते उन्न निं होन देना महाराज। जेह्ड़े ते नेईं नाराज होने आह्ले, उ'नेंगी नेईं बी देगी, उ'नें तां बी खुश होग। पर जेह्ड़े नाराज होने आह्ले न, जे कुतै नेईं दित्ता ते ओह् होन देग कारज। एह् भगवान ने, नंद बाबा ने आखेआ। इ'यां कृष्ण भगवान ने पांडवें दा यज्ञ कीता ते भीमसेन गी बनाया मैस कमांडर, लांगरी। कैली बनाया लांगरी? ते उसी खाने दा बड़ा चस्का। जेह्ड़ा खाने दा चस्केरा बंदा होवे ना, उसी रसोई च लाना। दिक्खो, भगवान कृष्ण दी गल्ल मन्नो, क्योंकि ओह् इन्नी शैल रुट्टी बनाग, इन्नी शैल रुट्टी बनाग, जेह्ड़ा जेह्ड़ा बंदा खाइयै जाग, तरीफ कोह्दी होग? सतपाल गुप्ता दी। ते जे तुसें कोई मेरे जेहा फक्कड़ लाई ओड़ेआ लंगर च, उसी पता नहीं स्वाद केह् होंदा। जिसलै रुट्टी शैल नहीं बनी, लोकें आखना, "दिक्खां रुट्टी बनाई दी।" इस करियै भगवान ने भीमसेन गी मैस कमांडर बनाया, लांगरी, हैड तूं, क्योंकि ओह् खाने दा बड़ा चस्केरा। इत्थै बी तुसें लास्ट दिन जिसलै लंगर होना, दिक्खना केह्ड़ा बंदा दाल चक्खने आह्ला ऐ, उस बंदे गी लंगर च लाई ओड़ो। दिक्खेओ रुट्टी किन्नी शैल बनदी। भगवान दी सियासत ऐ। फिर भगवान ने दुर्योधन गी लाया उस यज्ञ बिच बंडने आह्ला, देने आह्ला, रिश्तेदारें गी डब्बे देने, ओह् देने। सारे बोले, पंज पांडव बोले, "प्रभु, इसी पापिया गी ला देओ तुस, एह् ते अग्गें दोखी ऐ साढ़ा, इन्न सब कुछ लटाई ओड़ना ते बेइज्जती कराई ओड़नी।" भगवान ने आखेआ, "तुसें निं पता, जिन्ने मता देग ते तरीफ कोह्दी होनी? पंजें पांडवें दी। ते जे कंजूस बंदा लाई ओड़ेआ देने आह्ला, ते सारें रोंदे जाना ते उ'नें दिर दिर करदे जाना।" दिक्खो, दुर्योधन दे हत्था च लक्ष्मी दा वास ऐ। जे ओह् अंदर इक डब्बा रखदा हा ना, ते ओह् चार होई जंदे कोई हत्था च ओह्दे। ते जे ओह् इक दिंदा हा, ते महाराज जी अंदर ढेर लग्गी जंदा। तां भगवान ने उसी बंडने च लाया। ते बल्ले बल्ले कुदी होआ दी पांडवें दी, जय जयकार कुदी होआ दी पांडवें दी। ते विदुर गी भगवान कृष्ण ने लाया, ओह् संत हे, गेटा च खलैरी ओड़ेआ कि जेह्ड़े लोक औन अतिथि, उंदा स्वागत करो, क्योंकि विदुर साधु संत, ठंडा सुभाऽ, ठंडे सुभाऽ आह्ला बंदा गेटा च खड़ोते दा होग, सारें गी राम राम करग। ते जे कोई खुश्क बंदा खलैरी ओड़ेआ गेटा च, हे भगवान, अद्धी दुनिया ते नराज करियै भेजी ओड़ी, जां गलत गल्ल। जेह्ड़े सड़े फूके दे होंदे, उंदा ते मूंह दिक्खियै निं लोक गेट लंघदे। विदुर गी गेटा च खलैरी ओड़ेआ भगवान। दिक्खो भगवान दी किन्नी सोह्नी सियासत। ते इ'यां गै मैं सना दा हा कि उस्सा समें नंद बाबा ने पैह्ला डब्बा कंस गी दित्ता, "महाराज, मेरे 60 साल दी आयु च पुत्तर होया, मिट्ठा मूंह करो।" कन्नै कन्नै कंस गुलाब जामुन खा दा ते कन्नै कन्नै सोचा दा जे पूतना निं तेरे घर पुज्जी, पूतना गी ते में भेजी ओड़े दा मारने वास्तै। पूतना जेह्ड़ी ऐ, एह् लोकें दे बच्चें दे कलेजे खंदी ऐ, बच्चे खाई ओड़दी। पूतना उस मौके दी कुंभ डैन ऐ। इक डैना होंदी ऐ, इक कुंभ डैन ऐ। जेह्ड़ी कुंभ डैन होंदी, ओह् सारियें डैनें दी गुरु होंदी। इं'दे च बी गुरु होंदी परंपरा होंदी। निक्की निक्कियां डैनां ओह्दे घर कोई लत्तां दबा दियां होंदियां, कोई सब्जी बना दियां होंदियां, कोई पाने भरा दियां होंदियां। ओह् डैन इ'यां मजे कन्नै बैठी दी होंदी। ओह् घरा बैठे दे गै अगले दा कलेजा कड्ढी ओड़दी। पैह्ले पैह्ले डैनां होंदियां हां महाराज, हून ते हैनी। हां, पता निं। डैन दा निं पता, मैं ग्रां च रौह्ना, ग्राएं च ते म्हल्ले म्हल्ले डैन होंदी। जिस म्हल्ले डैन निं होवे, उत्थै ते टौर गै निं होंदी। तो मैं सना दा हा, पूतना ओह् लोकें दे बच्चे खाई ओड़दी। पूतना जिसलै गेई, बड़ा सोह्ना लैंह्गा पाया, वृंदावन दा लैंह्गा, चोली पाइयै, बड़ी शैल कुड़ी बनी गेई। ऐ डैन ही बनी गेई, कुड़ी लाड़ी नमीं बनी गेई, चूड़ा पाई लेआ। भाई, हून नमीं लाड़ियें पर कोई बी शक्क निं करदा, मता शक्क लोक बुड्ढियें पर गै करदे, क्योंकि बुड्ढियें दा मूंह गै डरौना जेहा होई गेदा होंदा। ते नीना देवी हस्सा दी बेचारी। तो मेरा आखना ऐ, नमीं लाड़ी कुसै ने आखेआ कदें डैन? केह् पता ओह् बी सिक्खी आई दी होवे। ते ज्यादा शक्क लोक करा दे बुड्ढियें बेचारियां, ते बुड्ढियां बदनाम करी ओड़ियां। उस्सा समें पूतना गेई, लैंह्गा चोला पाइयै नमीं लाड़ी बनी दी। सारे ब्रजवासी आखा दे, "लक्ष्मी आई, लक्ष्मी आई, लक्ष्मी आई।" कोई बड्डे घरा दी लाड़ी आई, कोई नहीं डरदा, पुच्छा दा, सिद्धी जशोदा दे घर चली। भाई, बड्डे बंदे गी कौन पुच्छा? जेह्ड़े बड्डे बड्डे आवा दे भाई, उ'नेंगी कोई पुछदा? उस्सै मौके जिसलै पूतना गेई, माता जशोदा ने बी दिक्खेआ, कोई बड्डे घरा दी ऐ। माता जशोदा ने बी कन्हैया ओह्दी गोदी च पाई ओड़ेआ, पाई ओड़ेआ। एह् कुदरती गल्ल ऐ महाराज जी। कोई फंक्शन घरा बिच होवे ते दो किस्म दे सोडे होंदे रक्खे। जेह्ड़े बड्डे बड्डे आंदे, उं'दा सोडा बधी होंदा, उं'दा जूस होंदा। जेह्ड़े निक्के निक्के आंदे, उं'दे लेई उ'ऐ कोको कोला। गलत गल्ल ऐ। तो मैं सना रहा, उस्सा समें तां में पीना गै छोड़ी ओड़ेआ। उस्सा समें महाराज जी पूतना गी जि'यां फड़ाया, माता जशोदा भोली ही बेचारी, पंजें दिनें दा कृष्ण ओह्दी गोदी च पाया, ओह् जैह्र लाइयै गेदी ही। कालकूट नां दा जैह्र, जेह्ड़ा ओह् जैह्र लाइयै गेदी, जेह्ड़ा सकैंट नहीं लांदा मारदे। जैह्र मलियै गेदी, पूतना गी फड़ाया। पूतना, सारे नच्चा गा दे हे, कोई ढोलकी बजा दा, कोई नच्चा दा, कोई कुछ। ते पूतना ने बल्ले गी जोल कन्हैया गी पचवाड़ा च लेई गेई बाह्रे। 84 खंभे आह्ला मैह्ल दिक्खे दा गोकुल च? 84 खंभे आह्ला मैह्ल, उत्थूं दी गल्ल। ओह् जेह्ड़े 84 खंभे आह्ला मैह्ल ऐ, एह् उस मौके दे खंभे न, एह् विश्वकर्मा ने बनाए। 80 खंभे, जेह्ड़े बिचले मेन चार खंभे, ओह् ब्रह्मा ने बनाए। नारायण। 84 खंभे आह्ले मैह्ला च पुज्जी आओ उत्थै, जेह्ड़े जेह्ड़े गे। कन्हैया निक्का जेहा कृष्ण, पूतना चुक्कियै ते पिछले पासै लेई गेई। जैह्र मले दा जि'यां मूंहा च पाया, जैह्र देन लगी, भगवान ने जोरियै छिक्कर बट्टी, पूतना तड़फा दी। पूतना गी इ'यां सेही होआ जि'यां कोई प्हाड़ मेरे पर डिग्गी पेआ। भगवान ते ऐ, भार बधाना बी जानदा, घटाना बी जानदा, एह् बी इक विद्या ऐ। पूतना इ'यां होई गेआ जि'यां मेरे पर बड़ा बड्डा प्हाड़ डिग्गी पेआ। पूतना आखा दी, "सोड़, सोड़।" भगवान आखा दे, "में उसी उल्ले सोड़ना जिल्ले मारी ओड़नी।" भगवान ने, पूतना तड़फदी तड़फदी जमुना दे कंढे उठी गेई, जित्थे कंस दा बाग हा बड़ा बड्डा और पक्के दे फल हन। कंस साधु ब्राह्मणें गी उस बागा दे फल खान नहीं दिंदा। भगवान कृष्ण ने श्री गणेश उस बागा दे विच कीता कि जे साधु ब्राह्मण दे कम्म एह् फल नहीं औन ते बागा गी करना केह्? पूतना दा एड्डा शरीर है, इक योजन शरीर, इक योजन च 4 करोड़। जित्थे पूतना मरी, पूरा बाग गै उजड़ी गेआ। निक्का जेहा कृष्ण पंजें दिनें दा पूतना दी छाती पर खेला दा, पूतना मरी दी, बाल खिल्लरी गेदे, इ'यां कोई राक्षसनी। मरी दी पूतना कोलू बी डर लग्गा दा हा, कोई लागे नहीं जाए। शेर मरे दा होवे तां बी लागे नहीं जाने दिंदा। पूतना दा इन्ना डरौना रूप हा कि सारियां गोपियां जमुना आह्ले पासै गेइयां, कुसा दी जुर्त नहीं पवे कि अस पूतना दी मरी दी छाती उप्परा कृष्ण लेई आनचै। इन्ना डर लग्गा दा। जिसलै कोई अग्गें नहीं होआ दा, उस मौके इक बुड्ढी जेही गोपी आई, जिदी 106 साल उम्र होई गेई, डंगोरी बड़ी। दौड़दी आई, "कन्हैया, कन्हैया।" सारियां गोपियां आखा दियां, "तेरी इ'यां बी उम्र होई गेदी ऐ, ते जा कृष्ण गी चुक्की आन, मरी जागी ते केह्ड़ा इस ब्रज च घाटा पेई जाना, क्योंकि उम्र ते खाई गेदी ही, पर मरने गी ते कुसै दा दिल नहीं करदा, जिन्नी मर्जी उम्र होई जाए।" पिच्छे जे में इत्थै सतवाह् करा दा हा वीरपुरा दे कन्नै तकार परमंडल आह्ले रस्ते, ते में दिक्खेआ पिंडा बिच इक बड़ा बड्डा जंगल, पिंडा दे बिच सैंटर च जंगल। में पिंडा दे लोकें गी पुच्छेआ, "यार, तुसें पिंडा च केह् गंद पाए दा ऐ? जंगल इन्ना कैह्ली ऐ? साफ की नहीं करदे तुस? साफ करियै कोई मंदर बनाओ पिंडा च।" बंदे आखले, "महाराज, जेह्ड़ा इत्थूं इक पत्तर बी खुंडे ते ओह् मरी जंदा ऐ। इत्थूं कोई पत्तर बी नहीं खुंडी सकदा।" में आखेआ, "कोई मरेआ?" आखन लगे, "ना, पिछले आखदे हे, अस निं खुंडी सकदे।" इक बुड्ढा डंगोरी फड़ी दी ते में हा 95 सालें दा होना, कंबा दा शरीर। महां, "यार, खुंडा हां पत्तर भला, जे तूं मरी जागा ते चलो, स्हेई होई जाग।" बुड्ढे गी में आखेआ, इ'यां गै बेचारा माड़ा होई गेदा। महां, "इ'यां बी तूं इत्थै धक्के खा दा ते चल खुंड, जे होई बी जाग सीताराम ते केह् फर्क पौग?" ते बुड्ढा केह् बोलेआ, आखा, "मी की खुंडा, मी कोई मरना गै है, तूं खुंडी सकदा।" मी आखन लगा, "महाराज जी, इत्थूं दी तकार दी गल्ल।" महां, "फिर जे मी खुंडा ते?" आखन लगा, "भाई, तूं खुंडी सकना, तेरे च पावर है।" ते महां, "तेरी पावर कुत्थै गेई? तूं साढ़ी पावर जेह्ड़ी खत्म करी ओड़ी, इ'यां गै फिरी टुरी गे।" में आखेआ, "लेआओ दराटी भाई, मी खुंडना।" में दराटी लेआंदी, पंज सत्त डालियां बड्ढियां, ओह् दिक्खन लगे, "इसी कक्ख निं होआ।" में आखेआ, "चलो सारा पिंड पेई जाओ, पूरा जंगल साफ करो, इत्थै मंदर बनाचै इक सोह्ना जेहा, सैल मंदर बनाचै।" महाराज जी, पूरा जंगल में साफ कराया, अज्ज उत्थै मंदर बने दा, तकार वीर बुलाए। सारे आखदे, "महाराज, शास्त्री जी कक्ख बी निं होआ।" में आखेआ, "होना तां हा जे में इत्थूं दी लकड़ी कुतै बेचदा सी। कोई देवता चांह्दा मेरे दुआरे गंद पेई र'वै? चांह्दा कोई? केह्ड़ा देवता चाह्ग मेरे दुआरे गंद पेई र'वै?" इस करियै तुस बोतलां पींदे ओ ते उसी कुतै डस्टबिन च सुट्टा करो, गुरु घर च निं खलारा करो। सुना दे? गुरु घर च लोक सफाई करदे। गुरु घर च एह् निं कि दूने इत्थै सुट्टी ओड़े, अपने ख'ल्ल इ'यां पट्टा ख'ल्ल करी ओड़ेआ, बोतलां उद्धर खलारियां। एह् गुरु घर ऐ। गुरु घर दी सेवा गुरु दी सेवा होंदी। सावधान होना। ऐसा निं होवे कि अस उल्टा पाप मकाने दी खातर करियै जाचै। थोह्ड़ा सावधान होई जाना। डस्टबिन ऐ, उत्थै सुट्टी ओड़ो। नारायण, उस्सै समें देवी देवतें दे स्थान, गुरुएं दे स्थान साफ सुथरे रक्खने, सफाई करनी, सफाई बड़ी जरूरी ऐ। जिसलै अस गुरु घर गी साफ रखगे ते साढ़ा गुरु हिरदा साफ करेग। जे अस गुरु घर गी गंदा करगे ते साढ़ा हिरदा गंदा होग। पक्की गल्ल ऐ महाराज, पक्की गल्ल ऐ। उ'आं उ'ऐ बोतलां लै करो जेह्ड़ियां पीनियां होंदियां, इ'यां केह् करदे होंदे ओ तुस? मुफ्त ते मी मेद ऐ कि जैह्र घोटी घोटी पी ओड़नी। ओह् जि'यां अंबरसर मेरे कन्नै बुड्ढियां गेइयां, हरिद्वार आवा दे हे ते मी लेई गेआ उ'नें अंबरसर। महां, "चलो इ'नें गुरुद्वारे दर्शन कराई आन्ना।" सुनेओ गल्ल। उतरे ते मी आखेआ, "आई जाओ मेरे पिच्छे पिच्छे।" चली पेइयां बुड्ढियां, "सीता सीता राम।" महां, "ते सीता सीता राम निं करो, ते वाहेगुरु करो।" अग्गे अग्गे मी चलदा रेहा, पिच्छे मेरे ओह् सारियां चला दियां हां। अग्गे इक स्टाल लग्गे दा कोको कोला दा गुरुद्वारे च, बोतल जेह्ड़ा सोडा होंदा नी, कोको कोला दी बोतल, ओह् मिला दियां 5 रपेऽ दी बोतल, क्योंकि उत्थै टैक्स निं ना होंदा। जे बाह्र 10 दी लब्भे ते उत्थै 5 दी लभदी। महाराज, इक बुड्ढी आखन लगी, "सोडा सस्ता।" लगियां खरीदन, लगियां खरीदन, सोडा पी, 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 पी। मी उत्थै सरोवर च न्हाइयै बी I गेआ ते अजें ओह् सोडा गै पिया दी ऐ। भई, 5 रपेऽ सस्ता ऐ। जिसलै मी गेआ, महां, "गेइयां कुत्थै, गुआची गेइयां खरे?" मी गेआ, महां, "ओह् केह् करा दियां?" आखन लगी, "इद्धर आ, सस्ता सोडा पी लै तूं बी।" 5 रपेऽ सस्ता, बस। नेईं, जरूरत ऐ ते चीज लैओ, नेईं जरूरत ऐ ते उसी मत लैओ। जरूरत दे मताबक चीज जरूर लैओ, जे जरूरत नेईं ते उसी वेस्ट मत करो। अज्ज असें वेस्ट चीज करा दे आं, जेह्दे कन्नै सानूं अज्ज पानी मुल्ले थ्होआ दा। जे असें पानी वेस्ट निं कीते दा होंदा, सानूं मुल्ले निं लैने पौंदा। जिन्ना अस वेस्ट करगे, इन्ना इक दिन असें पानी पीने गी निं लब्भना। सच्च में आखना, वेस्ट कोई चीज निं करनी, जरूरत दे मताबक चीज लैनी। प्रकृति गी तुस समझो, प्रकृति तुसें गी समझो। अगर तुस प्रकृति दा गलत प्रयोग करगे ओ, ओह् थुआढ़ा बी। उस्सै समें भगवान ने पूतना मारी, और पूतना दा जिसलै संस्कार कीता ना महाराज जी, जिसलै पूतना फूकी ते पूतना दे शरीर च सुगंध आई, जि'यां सैंट च वासना होंदी, इ'यां पूतना दे शरीर च वासना आई। पूतना गी भगवान कृष्ण ने ओह् मुक्ति दित्ती जेह्ड़ी माता जशोदा गी दित्ती। ओह् जैह्र देन आई, माता जशोदा मक्खन खला दी। अड़ेआ, मक्खन खलाने आह्ले गी जेह्ड़ी मुक्ति दित्ती, ओह् मुक्ति जैह्रा आह्ले खलाने आह्ले गी देई ओड़ी। फिर इ'यै लेआ कृष्ण भगवान कुसा धर्म च मिलग, जेह्ड़ा जैह्र देने आह्ले गी बी अपने घर भेजी ओड़ा? अस कोई जैह्र थोड़े भगवान गी देआ दे, अस ते जरूर कोई सैल भोग लान्ने आं। पूतना गी भगवान ने जैह्र देने दे बदले मुक्ति देई ओड़ी। इस करियै कृष्ण दा लड़ फड़ी लैओ सज्जनो, कृष्ण जेहा भगवान कोई नहीं होआ। सच में आखना, मुरली आह्ले जेहा कोई नहीं। जैह्र देने आह्ले गी मुक्ति देआ दा। इ'यै लेआ भगवान कुतै लब्भा कुतै दुनिया च? फिर भगवान ने शकटासुर मारेआ, तृणावर्त मारेआ। फिर भगवान ने नल कुबेर मणिग्रीव गी तारेआ। इक दिन भगवान ने मिट्टी दा टुक्कर मुंहा च पाया। इ'यां कसूतड़ियां मारा दे हे ते एड्डा टुक्कर लेआ ते मुंहा च पाई। बलराम ने मैया गी सनाया, "मैया, कन्हैया ने अज्ज मिट्टी खाद्धी।" माता जशोदा दौड़दी आई, सोचन लगी, "मिट्टी खा दा, मलक्ख होई जाग।" उसी थोड़ी पता ऐ भगवान ऐ। माता जशोदा इत्थूं कन्ना दा फड़ियै लेई आई, आखन लगी, "कन्हैया, मूंह बाक, तूं मिट्टी खाद्धी।" वाह, अज्ज ते सुहारे दा प्रसाद कथा। अज्ज कन्हैया दयालु होए। उस्सै समें एह् बंदा बी खरा जेह्ड़ा सुहारे बंडा दा। इक जगह में सत्संग करन गेआ ते इक त्रांबड़ी सुहारे दी ते इक फुल्लड़ियें दी। सुनेओ गल्ल, इक सुहारे दी त्रांबड़ी ते इक फुल्लड़ियें दी। जिसलै महाराज आरती होई, बंडने दी बारी आई ते सुहारे दी त्रांबड़ी गैब, ते फुल्लड़ियां बंडोआ दियां। में दिक्खी दियां हां दो त्रांबड़ियां अग्गें, में इ'यां हून दिक्खी लेइयां। में इ'यां आखेआ, महां, "यार, सुहारे निं बंडे तुसें, कुत्थै गेई त्रांबड़ी?" आखन लगे, "महाराज, चुप।" में आखेआ, "ओह् केह् गल्ल?" आखन, "अद्धे अद्धे बंडी लैगे।" में सना दा, एह् ते खरा जेह्ड़ा सरेआम बंडा। तो में तां सना दा, सैल चीज अद्धे अद्धे पराई, 50-50। तो में उस्सै समें सना दा हा, माता जशोदा आखा दी, "कन्हैया, तू मिट्टी खाद्धी?" आखन लगा, "मैया, नेईं खाद्धी।" उन्नै आखेआ, "मूंह बाक।" जिसलै भगवान कृष्ण ने मूंह बाकेआ, मुंहा दे विच कन्हैया ने माता जशोदा गी सारा ब्रह्मांड दस्सी ओड़ेआ। बोलो ब्रह्मांड घाट भगवान। शिव जी भी विच समाधि लाइयै बैठे दे, विष्णु भी बैठे दे, ब्रह्मा भी बैठे दे, सारे देवी देवता, नदियां, तलाऽ, समुंदर, एह् जेह्ड़ा सत्संग ऐ, एह् भी कृष्ण दे अंदर गै होआ। माता जशोदा दिक्खियै हैरान होई गेई कि बड़ी, जित्थे भगवान कृष्ण ने माता जशोदा गी मुंहा च ब्रह्मांड दस्सेआ, उस जगह दा नां पेई गेआ ब्रह्मांड घाट। अज्ज भी जमुना दे किनारे ऐ, जेह्ड़े गेदे होने, ओह् दिक्खी आए दे होने, 10-10 रपेऽ दी मिट्टी मिलदी उत्थूं, मिलदी ना? में कोई झूठ ते नहीं सना दा जमुना दे कंढे। जे झूठ होग ते बोली ओड़ेओ। अज्ज भी मिट्टी मिलदी ऐ उत्थे। उस जगह भगवान ने ब्रह्मांड पूरा माता गी अपने अंदर दस्सेआ। क्यों कि जित्थे जित्थे कृष्ण ने जेह्ड़ी लीला कीती, उस उस जगह दा ओह् नाम पेदा। जित्थे कृष्ण रेता च बिलदे, ओह् जगह पेई गेई रमन रेती। एह् भी गोकुल दे विच अज्ज भी लोक बिलदे ना, बिलदे नहीं, क्योंकि उत्थे कन्हैया बिलदा। जिसलै माता जशोदा गी सारा ब्रह्मांड कन्हैया ने मुंहा विच दस्सेआ, माता जशोदा बेहोश होइयै डिग्गी पेई कि भी केह् दिक्खा दियां अपने बच्चे दे मुंहा च। जिसलै होश आई तां आखदे, "ओहो, इ'यां मिगी चक्कर आया होना।" भगवान ने लीला फिर समेटी लेई। सज्जनो, माता जशोदा गी पूरा ब्रह्मंड अपने मुख च दस्सियै कृष्ण ने दस्सेआ, जि'यां काक भुसुंड गी राम जी ने बाल रूप बिच पूरा ब्रह्मंड अपने मुंहा च दस्सेआ हा, इ'यां जशोदा मैया गी दस्सेआ कन्हैया ने कि मैं भगवान आं, सारा दुनिया मेरे बिच ऐ, मेरे बाहर कुछ भी नहीं। पर फिर जशोदा बेचारी भुलेखे च पेई गेई। भगवान जिसदे सिरा पर हत्थ रखे ना, उ'ऐ उसी पहचानदा ई, नेईं ते भगवान कोल बी होवे ते बंदे गी नेईं ओह् पहचान होंदी। सच नहीं आखदा, जेह्दे सिरा पर ओह् हत्थ रखे। नारायण। माता जशोदा कन्हैया गी फड़ियै लेई आई, रस्सी कन्नै बन्नियै ते उखली कन्नै बन्नी ओड़ेआ। उखली कन्नै बन्नी ओड़ेआ माता जशोदा गी। जिसलै उखली कन्नै बन्नेआ ना, ते आपूं कम्म लगी पेई। भगवान कृष्ण घसूतड़ियां मारदे मारदे, उखली गी घसीटदे घसीटदे नंद बाबा दे बेड़े दो बड्डे बड्डे रुक्ख हन, वृक्ष। उखली दोनें वृक्षें दे विच फसाई कन्हैया ने, जोरिये त्रिट्टी मारी, दोए दी दोए बूटे मुंडा पुट्टियै ते ख'ल्ल सुट्टी ओड़े। उ'नें बूटें विचों दो देवता निकले। उ'नें देवतें कृष्ण दियां चार पकरमां कीतियां, मत्था टेकेआ, सुन्ने दे विमान च बैठे ते स्वर्ग गी चली गे। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरुदेव, ओह् वृक्ष कौन हन जेह्ड़े नंद बाबा दे बेड़े देवता बनियै स्वर्ग गे?" सुखदेव गुरुदेव आखा दे, "राजा, ओह् वृक्ष नहीं, ओह् कुबेर दे दो पुत्तर। कुबेर ऐ खजाना मंत्री, देवतें दा खजाना मंत्री, जेह्दे कोल पैसें दा स्हाब होंदा, जिसी वित्त मंत्री आखदे।" आखदे उस्सा समें कृष्ण ने इक दिन ओह् दोए कुबेर दे दोए पुत्तर तलाऽ न्हाऽ दे हे ते उद्धरा आइयै देवल ऋषि साधु आए। ओह् इ'यां नंगे खड़े रेह् साधु अग्गें, ना उ'नें प्रणाम कीती, ना ओह् झुके, ना राम राम कीती। इ'यां आकड़ियै ते हस्सन लगी पे, साधु दा मजाक लैन लगी पे, सन्यासी दा। "दिक्खो साधु ने टिंड कढाई दी, दिक्खो साधु दे लाल कपड़े", इ'यां मजाक करन लगी पे। उस्सा मौके देवल ऋषि ने श्राप देई ओड़ेआ, उ'नें आखेआ, "नरको, कुबेर दे पुत्तर होइयै, देवते होइयै ते संतें दा मजाक। जाओ, तुस वृक्षें आंगर लेखा खड़े रेहो, झुके नहीं, दोए वृक्ष जोनी च उठी आओ।" दोए पैरें डिग्गी पे, "गुरु जी, अस ते देवते हे, तुसें सानू वृक्ष बनाई ओड़ेआ। वृक्ष जोनी भी, वृक्ष भी इक जोनी। तां भी तुसें दस्सां, मनुक्ख जन्म मिले दा, राम राम जपो, कुतै वृक्ष नहीं बनी जाचै। खड़े रौह्गे हजारां साल धुप्पा, सर्दियें च, बरखें च, खरे कोई कट्टग ते फिर ऐ। इस करियै एह्कड़ा जन्म बड़ा सुंदर मिले दा। गुरु महाराज दी भक्ति करो, राम राम जपो ते रब दे घर जाओ, कुतै लागे नहीं रहो। लागे रौह्गे ओ ते फिर इत्थै आने पौने स्यापे च।" उस्सै मौके उन्नै आखेआ, "जाओ, देवते होइयै तुसें साधु दा मजाक लेआ, वृक्ष बनी जाओ, क्योंकि वृक्षें आंगर लेखा तुस खड़े रेह् ओ।" आखन लगे, "महाराज, साढ़ी वृक्ष जोनी चों कदूं मुक्ति होग, कदूं स्वर्ग मिलग?" उस्सा मौके देवल ऋषि ने आखेआ, "जाओ, जिसले कन्हैया दा अवतार होग, द्वापर युग विच कृष्ण दा अवतार होग, ओह् आनियै तुसें वृक्ष जोनी चों मुक्ति देग, फिर तुसेंगी स्वर्ग लोक प्राप्त होग।" ओह् बेचारे बूटे बनी गेदे हे, खरे कदुआं दे खड़े हे। जियां राम जी ने गौतम ऋषि दी पत्नी हल्या शिला बनी दी ही, पता नहीं कदुआं दी बेचारी पत्थर बनियै ते राम राम जपदी ही, भगवान ने पैर छुआया ते उसी मुक्ति देई दित्ती। इयां गै कृष्ण ने उखली फसाई उ'नें दौनें गी मुक्ति देई ओड़ी। भगवान च मुक्ति देने दी शक्ति ऐ। फिर भगवान चली पे बच्छू चारने वास्ते। निक्का जेहा कृष्ण, निक्के निक्के पैर, पैरें पंजेबां, नंगे पैरें। भगवान ने 11 साल लीला कीती, नंगे पैरें गवां चारियां, पैरें जुत्ती नहीं लाई। तुस भी सत्संग आंदे हो ते नंगे पैरें आवा करो, क्योंकि तुस जुत्ती पाइयै आंदे हो, थुआढ़ा ख्याल जुत्ती च होंदा, कथा च आंदे हो। ते जां फिर मेरे आंगर टुट्टी दी पाइयै आओ, कोई चुक्के गै नहीं। मेरी जुत्ती कोई भी नहीं चुकदा, क्योंकि टुट्टी दी ऐ ओह्। त्र'ऊं जगहें ते गंढी दी कौन चुक्कग? ते जे नमीं पाई जाओगे ते सामने नहीं लगदी। इस करियै नंगे पैरें आए दी टैंशन कोई, कोई चुक्कने आह्ली चीज। ओह् केह् करनी ओकड़ी सैल जुत्ती? कथा च बैठे दे आं, ख्याल जुत्ती च, ते फिर केह् करनी ओकड़ी जुत्ती? नारायण, नारायण, नारायण। तो मैं आखा दा हा उस्सा समें, महाराज जी, उस्सा समें भगवान ने नंगे पैरें गवां चारियां। फिर भगवान बच्छू चारन जा दे हे पैह्ले दिन, सारियां गोपियां कोठे उप्पर चढ़ी चढ़ियै कृष्ण गी दिक्खन लगी पेइयां, क्योंकि गोपियें दा इक निजम हा, सवेरे उट्ठियै पैह्ले यशोदा दे मैह्लें च मंदर जंदियां हां कन्हैया दे दर्शन करने लेई, फिर कम्म काज करदियां। जि'यां तुस सवेरे उट्ठियै गुरु महाराज दे दर्शन करदे ओ, फिर कम्म काज करदे ओ, अच्छी गल्ल, बहुत सुंदर गल्ल। इ'यां गोपियां भी सवेरे उट्ठियै कन्हैया दे दर्शन करियै ते फिर कम्म करदियां हां, नेईं ते कम्मा गी मन गै नहीं लगदा। एह् निजम बनाई दित्ता। उस्सा समें भगवान जा ते सारियां गोपियां कोठे पर चढ़ियै दिक्खा दियां, कृष्ण कदे बच्छुएं दी दुंब खिच्चा दे, निक्का जेहा कृष्ण, निक्की जेही बूचड़ी, निक्के निक्के पैर, निक्के निक्के हत्थ। जा दा कन्हैया, पिच्छे पिच्छे जा दियां गोपियां दिक्खा दियां। जिसलै जमुना दे कंढे कृष्ण बच्छू लेइयै गेआ, अग्गें जमुना दे कंढे इक बड़ा बड्डा बगला, प्हाड़ा आंगर इक पैरा पर खड़ोते दा। कन्हैया बलराम गी आखा दा, "भैया, एह् बगला इक पैरा पर बेहियै कुतै राम राम ते नहीं जप्पा दा?" बलराम आखा दा, "कन्हैया, तू आपूं भोला, तुगी सारी दुनिया भोली नजर आंदी। एह् बगला नहीं होऐ, एह् कंस दा भेजे दा कोई राक्षसी सानू मारने लेई आए दा।" बगला इ'यै नेहा होंदा। ओह् पूतना दा भ्राऽ, भैना दा बदला लैन। जि'यै लेई भैन डैन ते इ'यै लेई भ्राऽ भूत। आखदे उस्सा समें, ओह् जि'यां पिच्छे जे मी इक बंदा सना दा हा, आखा दा, "साढ़ी इक भैन ऐ भाई, ते ओह् सारे म्हल्ले कन्नै लड़दी।" बुड्ढी होई गेदी ही, ते जेह्ड़ी लड़दी होवे, उसी कौन म्हल्ले रौह्न देआ दा? ओह् रुस्सियै ते चली गेई भ्राएं कोल, पेके चली गेई, पेके बी सारे म्हल्ले गी धूं देई ओड़े। लोक डरदे बाहर नहीं निकलदे, क्योंकि उसी लड़ने दी बड़ी आदत। ते महाराज जी, लोकें लामा देना जिनें नहीं उ'नें, भई यार समझा करो, बुड्ढी होई दी ऐ, सिर चिट्टा होए दा, सवेरे गालां कड्ढन लगी पौंदी। ते भ्राऽ ने इक दिन आखेआ, "ए बैंतो, हुन तूं बुड्ढी होई दी ऐ ते म्हल्ले दे लोक लामा दिंदे न, कोई राम राम जप्पा कर, कोई माला लिया, कोई भगवान दा नांऽ जप्पा कर, एह् केह्ड़े कम्में च तूं पेई गेई?" भ्राऽ कन्नै लड़ियै चली गेई। भ्राऽ ने सिर्फ इन्नी गल्ल आखी कि राम राम जप्पा कर। भ्राऽ कन्नै बुड़ बुड़ कीता ते रुस्सियै चली गेई हरिद्वार। हुन कुतै पैंशना दे पैसे चार कट्ठे होए, हरिद्वार रेही कोई 10-12 दिन, पैसे मुक्की गे ते फिर घर ठेही ठप्प आई गेई। पर उ'आं आई ते भगमे कपड़े लाए दे, एड्डी लम्मी माला गला च पाई, रुद्राक्ष दी माला। ते बाहर खट्टा पर बैठी दी, भ्राऽ जिसलै आया ना, दिक्खेआ माला पाई दी, भगमे कपड़े पाए दे, उन्नै आखेआ, "भैन सुधरी गेई लभदी, शुक्र ऐ।" ओह् सुधरी दी कुत्थै, बाहरा गै माला पेई दी, अंदरा थोड़े सुधरी दी। इन्ने चिरै गी भ्राऽ जे लत्ता पैर गै धोआ दा हा नलके पर, ते उद्धर आई गेआ इक कुत्ता। जिसलै कुत्ता आया ना, ते महाराज जी, उन्नै माला मारी कुत्ते दे, कोल सोटी है नहीं, बिगड़ी दी बुड्ढी ही, माला गै सुट्टी कुत्ते दे, ओह् कुत्ते दे गला च पेई ते कुत्ता लेई गेई चली। भ्राऽ दिक्खा दा, दिक्ख, एह्दी ताड़ी मारने आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ? भ्राऽ केह् आखी लगा? भ्राऽ आखन लगा, "तूं नहीं सुधरी सकदी, तूं नहीं सुधरी सकदी।" इन्ने धोड़ी महाराज जी, म्हल्ले आह्ले फिर सोचेआ, "आई जाओ, हून केह् करचै?" हून म्हल्ले आह्ले इक सलाह करी लेई भई अज्ज दे बाद च ना सवेरे सवेरे उट्ठियै लड़दी ऐ, कोई निं अज्ज बाहर निकलेओ, भला दिक्खने आं कोह्दे कन्नै लड़दी ऐ। जिन्ने दिन ओह् लड़ी नेईं लैंदी, उस दिन सारा म्हल्ला अंदर बड़ी रेहा, कोई निं बाहर निकले, भई लड़दी कोह्दे कन्नै ऐ। फटोफट सवेरे उट्ठी, कोई निं बाहर निकले दा, सारें दे दरवाजे बंद। कौन लड़े भाई हून? कोह्दी च इन्नी टैम ऐ लड़ने दा? ते जिसलै दिक्खेआ, सारे म्हल्ले आह्ले हैनी बाहर निकले दे, अंदर बड़े दे, आखदे, "मरी गेआ पूरा म्हल्ला, सारे मरी गे।" लगी अपशगन बोलन। कोई निं बोले, लोक अंदरा दिक्खी जान भई सिड़ी दी ऐ। कौन? इन्ने ताड़ी महाराज जी, जिसलै कोई निं लड़ने आह्ला लब्भा ते बूहे च हे खूह। उन्न केह् कीता, इक बट्टा मारेआ खूहा दे बिच, होआ गड़म। आखले, "गड़म तेरी मां, गड़म तेरा प्यो, गड़म तेरे जम्मने आह्ले।" महाराज जी, खूहा कन्नै लड़ियै टाइम पास करी। जिसी आदत ऐ महाराज जी, ओह् मुड़ग। जिन्ना मर्जी उसी ते गैस होई जंदी ही जे नेईं लड़दी। तो मैं सना दा हा, उस्सै समें भगवान बलराम आखा दे, "कन्हैया, एह् जेह्ड़ा ना, एह् बगला निं ऐ, एह् सानू मारने लेई कंस ने राक्षस भेजे दा।" आखला, "फिर सारे जने मेरे पिच्छे होई जाओ।" निक्का जेहा कृष्ण, अज्ज पैह्ले दिन बच्छू चारन गेदा, निक्के निक्के पैर, निक्के निक्के हत्थे, मोर मुकट लग्गे दा। भगवान ने इ'यां पतंबर लक्का गी बन्नेआ, बंसरी बिच ठोकी। भगवान जि'यां अग्गें होया ना, बड़े सुंदर हे कृष्ण, कुंडले कुंडले बाल। ओह् बगला खाने गी दौड़ेआ कृष्ण, मारने गी दौड़ेआ, मूंह बाकी। उप्परा देवी देवता दिक्खा दे हे। रोज देवता कृष्ण लीला दिक्खन आंदे हे। जिसलै देवता दिक्खा दे, उस बगले ने इंद्र गी जित्ते दा। भगवान गी जि'यां खाने गी दौड़ेआ, भगवान ने इ'यां दौनें चुंझें दा फड़ेआ, सैंटर च चीरियै परे मारेआ, बकासुर मारी ओड़ेआ। 33 करोड़ देवता फुल्लें दियां टोकरियां कृष्ण उप्पर सुट्टा दे, "जय हो, जय हो कन्हैया लाल की जय।" वाह प्रभु, सोहना गणेश कीता तुसें। उस्सा समें जिसलै कन्हैया दी जय जयकार होई, ग्वाले चुक्की लेआ कन्हाड़े उप्पर, ते महाराज जी, सुखदेव मुनि आखा दे, "राजा, बकासुर आखदे उसी, आखदे पखंडी बंदे आखदे नी, बड़ा बगला भगत बने दा।" आखदे नी लोक, "बड़ा बगला भगत बने।" सुखदेव मुनि आखदे कि बकासुर दा मीनज कि पखंड, जेह्ड़ा भगवान दे नां च पखंड करे, ओह् बकासुर। पखंड कन्नै कृष्णा नहीं मिलदा, जिसी कृष्ण मिलेआ, बिल्कुल सादगी कन्नै। जि'यां साढ़े गुप्ता साहब सिंपल सादे बंदे न सारे, "जय हो गुरु महाराज, जय हो गुरु महाराज।" हैं? सादगी जेह्ड़ी ऐ, एह् बंदे गी महान बनांदी ऐ महाराज। बकासुर मीनज पखंड गी मारेआ भगवान ने। जेह्ड़े लोक भगवान दे नां च पखंड करदे न, भगवान आखदे, "उं'दी कोई शक्ल बी नहीं दिखदा, उ'नेंगी लोक बकासुर आखदे।" बकासुर कोई बंदा नहीं मारेआ, पखंड गी मारेआ भगवान ने। इसदा मतलब भगवान दे नां च कदें पखंड नहीं करो। जि'यै ले अंदरा, इ'यै ले बाहरा बनी रहो। फिर दिक्खो कृष्ण कि'यां किरपा करदा। अस केह् करने आं, अंदरा कुछ होने आं, बाहरा कुछ बनी जन्ने। भगवान दी नजरें च पास होना, असें दुनिया गी केह् दस्सना महाराज जी? लोक दिखावे दी भक्ति नहीं करनी। जेह्ड़ी लोक दिखावे दी भक्ति, ओह् लोकें च रौह्नी ऐ, ओह् भगवान दे घर नहीं पुज्जनी। भगवान दे घर ओह् भक्ति पुजदी जेह्ड़ा कर्म भगवान गी खुश करने लेई कीता जाए। हे प्रभु, मैं नीच बंदा भगवान, तेरे द्वारे आए दा भगवान, पापी बंदा। हे भगवान, मेरा पापिया दा उद्धार कर। केई जन्म होया कृष्ण मिगी भटकदे, हे कृष्ण, मेरे उप्पर दया कर। इ'यै ले लोकें गी कृष्ण गले लगदा। पखंडी बंदे दा ते भगवान मूंह नहीं दिखदा ऐ। इस कलयुग च मता पखंड रेही गेआ, मता पखंड। पखंड नहीं करना, सादगी च रौह्ना, सिंपल रौह्ना। पखंड करियै केह् करगे? मन्नी लैना च'ऊं लोकें गी खुश करी लैगे। किन्ने दिन खुश करगे? जिसलै लोकें गी साढ़ा पखंड सामने लब्भा ते केह् होग? नंगे होई जागे ना। सिंपल रहो, सादे रहो। अपने आप गी इन्ना खट्टियै रक्खो, इन्ना खट्टियै रक्खो कि कोई तुसेंगी प्रणाम भी नहीं करे। तुस मिगी 30 साल दा दिक्खा दे, कोई बदलाव दिक्खेआ मेरे च? हालांकि मिगी जम्मू कश्मीर दे साधुएं महंती दित्ती दी ऐ, महंत बनाए दा। पूरे जम्मू कश्मीर दा साधु समाज ने मिगी महंत दी पदवी दित्ती दी। कुंभ च मिगी जगह मिली सकदी ऐ, इन्नी भगवान दी कृपा। पर तुसें दिक्खेआ कदें? इ'यां सिंपल सादा जी। कैह्ली? डर लगदा ऐ, डर लगदा कुतै पिछली बी कीता कराया खूहा च निं पेई जाए। इन्ने सिंपल बनी रहो, इन्ने सादे बनी जाओ कि बस भगवान गी सैल लगचे, कुसै गी लगचे चाहे नेईं लगचे। सच में आखना, भगवान गी सैल लगचे। असें ओह् कर्म करना जेह्दे कन्नै मुरली आह्ले गी सोह्ने लगचे, दुनिया गी लगचे ना। मैं गाना नहीं। ओ दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजा सोहणिया। अपने गुरु पर विश्वास है महाराज, जिसी गुरु पर विश्वास है उसी रब लभदा। जेह्ड़े भड़कदे ना उ'नेंगी कक्ख नहीं लभदा। ओ दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया। ओ दुनिया ते सोहणे बड़े, सानू तू ही पसंद सोहणिया जी। दुनिया ते सोहणे बड़े, सानू तू ही पसंद सोहणिया। सोहणे फुल्ल वे सोहणे फुल्ल वे गुलाब दे। अज्ज कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग दिया। अज्ज कित्थे तैनू, बोला करो। साडे गुरां जी दे बाग दिया। मैनू मक्के वाला हज हो गया, मैनू मक्के वाला हज, इन्ने जोगे असी नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया जी। इन्ने जोगे असी नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। आटा गुननिया गो गो के, आटा गुननिया गो गो के। जी साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया के। जी साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया रो रो के। उडे कालिया कावां वे, उडे कालिया कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, विच मेरा भी नाम बोले। जी चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। सोहणे फुल्ल, बोलो, शाबाश। सोहणे, अज्जा दी दिहाड़ी ऐ, कल कु'न आखना तुसें? बोलो, शाबाश। कित्थे तैनू सांभ के रखां अज्ज, कित्थे तैनू सांभ के रखां, मेरे गुरां जी दे बाग दे। बूहे खुल गे न मंदरां पैंछी रौंह्दे न जंगलां दे। गुरु जी थुआड़ी बाणी सुनके पंछी रौंह्दे न जंगलां दे। सोह्ने फुल्ल गुलाब जेहा।